जय जोहार संगवारी हो, मैं ज्योति अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हूँ। त कैसे हो संगवारी हो, आप मन बने बने हो ना? आशा करत हूँ आप मन स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, दुर्गा माता के विसर्जन भी हो गे, दशहरा तको निकल गे। अब लगत हे अब्बड़ बोर, काबर कि अभी दिवाली बुता में तो अब्बड़ समय बाँचे हवे, त एकदम बोर बोर लागत हे। त ए दे हर्षु के पापा कहिथे, "चल आथन इही कहीं मेर ले घूम के," कहिके। त हमन आवत हन। त चलो संगवारी, कहाँ जाथन जी? नहीं जानव कहाथे। अब वो जब गाड़ी में बैठ के निकलथन ना, तभे पता चलथे कि कहाँ जाथन तेहा। त चलो संगवारी हो, मोर संग व्लॉग में पूरा बने रहू। मैं आप मन ला दिखाहूँ कि अब्बड़ बोर लगत रहिस, त हमन कहाँ घूमे ल गे रहेन तेला। अउ जे जे मन रायपुर के रहइया होहू, ते मन ह बताहू कि हमन कहाँ जात हन। तो चलो संगवारी हो, वीडियो में पूरा बने रहू आप मन। ये देखो संगवारी हो, हर्षु घलो तैयार हो गए हे। ओला अच्छा कपड़ा, ओकर कपड़ा ठीक दिखत कि नहीं, बदलव कि नहीं, समझ नहीं आवत हे। आप मन बताओ, बदलना चाहिए? वैसे तो टी शर्ट मोला बने दिखत हे। तहान देखोइया मन तको कही, "मम्मी तैयार हो गए, लइका ल तैयार नहीं करे हे," कहिके। राधे राधे बोल दो हर्षु, राधे राधे। तो चलो संगवारी हो, मोर साथ पूरा वीडियो में बने रहो। तो चलथन फिर। संगवारी हो, तो आज बहुत बड़े कांड हो गिस हवे। हमन निकले हन गुपचुप खाए बर, अस्कट लगत कहिके, अउ हर्षु के पापा गाड़ी के पेट्रोल खत्म हो गिस हे। नॉर्मली ऐसे होवे नहीं, नॉर्मली ऐसे होवे नहीं कि पेट्रोल खत्म हो जाए, पर आज पता नहीं कैसे ओकर गाड़ी के पेट्रोल खत्म हो गिस हे। तो वो हमन ला ए मेर उतार के पेट्रोल डलवाए बर गिस हे। देखो आगे का का मुसीबत आथे हमर मन के साथ। इसने काकरो साथ भी मत हो संगवारी हो। मैं रायपुर के गलियों में अकेला भटकत हूँ। अब देखो ना, हर्षु के पापा जहाँ पे हमन हमेशा गुपचुप खाथन, वहाँ पे जा खात रहिबे बोलिस हे, तो गुपचुप वाला भी चले गे बंद करके। मोर तो आज जो हमर मन के साथ होत ना, वो काकरो साथ मत हो। हर्षु ल पाए पाए मोर हाथ दर्द दे दिस संगवारी हो, एकदम हाथ दर्द दे दिस हवे। अब देखथन हमन घूमे ला जा पाबो भी कि नहीं जा पान, काबर कि 8:30 तो इहीच कना हो गे हवे। अब आगे पता चलही कि हमन जा पाबो कि नहीं जा पाबो। वीडियो में मोर साथ बने रहू देखे बर। संगवारी हो, तो मैं बोलेंव ना, आज के दिन ही खराब हे। आज हमन महादेव घाट जाए बर निकले रहे हवन, लेकिन वही का बोलथे ना, आज भी कहीं कहीं के माता विसर्जन हुआ संगवारी हो, तो ना रास्ता एकदम भीड़ रहिस हवे। अउ ये दे रात के अभी 9 बज गे हे, अउ हर्षु तको सुत गे हे, अउ उतना दूर ना लइका लेके जाना थोड़ा सा सेफ नहीं लगे, त ना अब हमर मन के जाना कैंसिल हो गे। अब अतना दूर घर से बाहर निकले हन कहिके ना, हमन ह गुपचुप खाए बर रुके हन, ताने गुपचुप खा के अब घर जाबो। आज हमन नहीं जा पाएन घूमे बर। चलो, बच्चा भी हे तो थोड़ा ओकर सेफ्टी भी ध्यान रख के चलना पड़थे। तो संगवारी हो, अब ये दे, अब इतना दूर घर से बाहर निकलबे अउ कुछ खाबे नहीं, तभो अच्छा नहीं लगे। तो हमन थोड़ा कुछ खा पी लेथन, तेखर बाद घर जाबो। हर्षु पापा खस्ता खावत हे। हाँ, मैं गुपचुप खाऊं। तो संगवारी हो, आज तो हमन जहाँ जाने वाला रहेन, वहाँ जा नहीं पाएन। अब बाकी बात घर पहुँच के करथों आप मन ले। रास्ता में मजा नहीं आए गोठियाए में। तो संगवारी हो, ए जगह पता नहीं का नाम हरे, मैं हर्षु पापा से पूछ के बताहूँ आप मन ला। हमन खाए हन दही गुपचुप अउ पापड़ी, जो कि बहुत टेस्टी लगिस हे। आपो मन यहाँ ट्राई करके देखो। तो दे हर्षु पापा पेमेंट करे बर गे हे, तहान हमन निकलबो घर, काबर कि रात के 9 बज गे हवे। छोटे बच्चा लेके बाहर घूमना ज़्यादा देर तक ठीक नहीं है। तो ठीक है संगवारी हो, वीडियो ल इही मेर अंत करथन। अगर मोर ये छोटे से आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ शेयर करहू संगवारी हो। अउ घर से निकलथो अउ अगर तुरंत कुछ ना अड़चन आ जाथे ना, तब मत जाए करो, काबर कि समझ लो आगे काम नहीं बने, काबर कि आज मोर साथ ओसने होइस हवे। तो संगवारी हो, जहाँ हमन गुपचुप खाए ल गे रहे ना, वो जगह के नाम राजकुमार कॉलेज के जस्ट सामने में हरे। तो जेमन भी रायपुर के रहइया होहू ना, ओमन राजकुमार कॉलेज के जस्ट सामने में खोलथे, वहाँ खा सकत हो, एकदम टेस्टी लगिस हवे। त संगवारी हो, एदे हमन पहुंच गेन घर, रायपुर ला गोल गोल घूम के आखिर घर ही आ गेन। जहाँ जाने वाला रहेन वहाँ नहीं पहुंच पाएन, और बाकी दुनियादारी ला घूम के हमन आ गेन। अब लेकिन महादेव घाट जाबोन करके सोचे रहेन, लेकिन लइका छोटे हे ना, त उतना दूर जाए बर थोड़ा ठीक नहीं लगिस हवे। और आज कहीं कहीं के माता आज भी ठंडा होवत हवे, त ना रोड तको एकदम भीड़ रहिस हवे। तो संगवारी हो, देखव ना, यहाँ दशहरा निकले 2 दिन बीत गे हे, तेकर बाद भी माता ल ठंडा करत रहिथे। अरे भाई, जो दिन तिथि हे, ते दिन तिथि में करना चाहिए ना ठंडा। ये रायपुर में तो ओसनेच होथे। गणेश तो आधा पितर नहाक जाही, तेकर बाद ठंडा होत रही। तो ओसने, तो संगवारी हो, आज मैं जो सोचे रहे हूँ, वो तो हो नहीं पाइस हे, लेकिन मोर ये छोटे से वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, तो लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब करो। ठीक है संगवारी हो।